कहना है, सुनना है और दिल में उसको विचारना है, अनुमोदन करना है। तब ये भवसागर ला गऊ के खुर बरोबर के पार कर सकबे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। ओतका बड़ भवसागर भगवान के कथा सुनइया बर गऊ के खुर के बरोबर नानचुन अतकी बड़ गड्ढा बन जाही। ते गोपद इव भवनिधि तरई, कहहि सुनहि अनुमोदन करही। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। सुने तेला विचार, का ये निहित हे इसमें का? ओला सोच, तोर में एक ठन अउ अलग से भाव पैदा हो। प्रवचन वाला बता रहे, एकर ले अउ से ज्यादा जान डारबे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। अइसे भगवान के कथा के नौ प्रकार के रस होथे, नौ प्रकार के अर्थ एक चौपाई के बड़े-बड़े संत मन निकालथे। हाँ? एक ठन चौपाई ल धर लेथे, एक महीना तक वोच करबो, गुम गुम के, गुम गुम के चलत रहिथे। हाँ? अब ये मंच प्रतियोगिता में तो दू ठन भजन गाए, गाए, फट ले पूरा बत्ती चल। अब ते काला ते भाव दे। हाँ? उहाँ ते उहाँ जा। अइसे सब बात। अउ नाचे के लेके होना चाहिए। भगवान के कथा ला कइसे गाए बर हे कहिके रामायण में लिखे तुलसीदास दाई ददा हो। हाँ। अरे मम गुण गावत पुलक शरीरा। गद गद गिरा अउ नयन बह नीरा। राम कथा में आंसू आ जाए, राम कथा में आंसू डबडबा जाए, तो वो राम कथा बनथे। रोना आ जाए, आंसू गिरना चाहिए, गदगद गिरा अउ नयन बह नीरा। बोल वृंदावन बिहारी लाल। गिरा मने बानी, जबान, कंठ रुंधा जा रहा, गोठिया झन सकत रहा। अइसे भगवान के कथा गाय के एकर तरीका हे। बड़े-बड़े ऋषि मुनि मन के कहना हे अउ तुलसीदास जी महाराज के कथन हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। लेकिन आज उसने कहूँ गाबे, ते रोथस अउ गाथस, ते जतका जनता बइठे हे, उठी अउ पल्ला भाग जाही। काबर? उकर लइक नाचे कूदे के लइक नइ गाना। एक ठन गांव में एक झन मोरे से कीर्तन वाला चल दिस। ओ सकला रहा सब झन। अब्बड़ बेर ले बजे गाना गइस त उहाँ ले चक्कर के देखते ते सब भाग गे रहा। एक झन बइठे रहा, सिर्फ एक झन। भगवान के देखो लीला, महाराज कथे तोर गांव के सब्बो झन चल दिन भइया, तब ले ते एके झन बइठे हा, निमान से ते भगवान के बड़ प्रेमी होबे, तब ते बइठे हा। त वो रब ले खड़े होइस अउ का कथे, ये महाराज, मैं तोर कथा कीर्तन बर थोरे बइठे हों, त कार बइठे हा? ते बइठे कोई चादर हा मोरे, कतका बेर घुचबे, ते ओला धर के जाहूं कि मैं देखा। हाँ? अइसे हो जाथे। कथा में जब बइठ गेस ना, तो मन लगा के भज ले। तोला तोर खटिया तनिक सुरता नइ आय, घर तनिक सुरता नइ आय, कतका बेर समय पास होइस ते पता नइ चले। बोल वृंदावन बिहारी लाल। टाइम टेबुल नइ जान सकस, कोन आथे, कोन जाथे। मन तो लग गे भाई। एक झन लड़का आगू बइठे रहा, काशी महाराज आ रहा, सुनत रहा, ये लइका हो, हल्ला मत करो, भले गोठियाव। हाँ, हल्ला नहीं करना चाहिए, भले गोठियाव। फिर लग, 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 लग। जवान लड़का घर तन जात हे, महाराज वाले काशी जी वाला। एती आ तो बाबू, तीर में, काय महाराज, कहाँ जात हस? मोर दाई ददा मन मोर बिना भात नइ खाय महाराज। हाँ, मोला बड़ मया करथे, अउ मोर घर वाली तो ओकर मया पलपला। हाँ? अब मैं तोर कथा में बइठे रहूं, मैं जाहूं त ओमन बात कही। महाराज कथे, "लिया बाबू, भगवान के कथा चलत हे, आज भर ते बइठ जा, अउ तोला जाना हे तो तोर परिवार के कतका मया हे तेला आजमा लेबे बेटा। नानचुन मंतर बता देस ओकर कान में, ध्यान से सुनो, बात समझ में आ जाही, बहुत कीमती बात, संत वाणी हरे, दृष्टांत, एग्जाम्पल, उदाहरण।" जवान छोकरा मंतर ला सुनिस महाराज के, अउ उहां ले गिस दाई ददा हो घर में, मुहाटी में खुसरती, मोर तनी देखा था। जइसे ते रोटी में चल गिस, ओ मंतर ला किहिस तहन जीव चल गे ब्रह्मांड में, सांस चलना बंद, भड़ाक ले छोकरा गिर गे। ओकर घरवाली आके देखथे, "आई, ये वो, ये या," हला डोला के देखिस, चिट करे, पोट करे। ये ससुर माँ, कहा तोर बेटा कइसे करा दाई, चिटपोट नइ करे। डोकरा आगे, डोकरी आगे, गांव के मन सकला आगे, दाई ददा हो। हाथ नारी अइसे छू के देखी, नइ हे, नइ हे, किहिस तहन तो डोकरा डोकरी छाती पीट के रोवई हे। मैं का करों बेटा, तोर बदला में मैं मर जा रहे लाला, मैं का करों बेटा रे। अइसे कहि के डोकरी रोथे, डोकरा रोथे, छोकरा रोथे, छोकरी हे, छोकरा का छोकरी। बीच दुवार में ओकर घरवाली रोथे। जतके आदमी देखे ततकी वो उंडे। तोर छइहां ला देखे बर नोहर होइसे जोड़ा। मैं हा का करके माने। वो छुरी चाकी हला के वो रोत रहा। ओतकी बेर प्रवचन वाला महाराज वो पहुंचिस फटाक फटाक। काबर रोथस बाबा? मोर एके झन बेटा रिहिस महाराज, मैं खा कमा डरे हों, वो मोला माटी देतिस ते फटतिस। भगवान ओकर बदला मोला लेके आय रहितिस। मैं रोहूं नहीं त का हाँसहूं महाराज। महाराज कथे, अभी चिंता मत कर, मैं दवाई बनावत हों। एक गिलास पानी मंगाइस अउ अपन झोली ले नानचुन पुड़िया निकाल के घोर दिस अउ घोर के कथे, "ए बाबा, ए दवाई ते पी दे, एला पीबे तहन ते मर जाबे, तोर बदला म तोर बेटा ह जी जाही।" डोकरा अइसे थूक ले लीलिस अउ कथे, "मैं नइ पियों महाराज।" अभी कहत रहे जी, भले उसने नइ देत रहे हों, मैं काचा जी के चप्पर दे दूंगा, हमर पारी यही जाबे करबो। जोन होई तोन होई महाराज, मैं नइ पियों। साधु कथे गुरु जी हा, त फेर चुप, रोना धोना बंद कर, संसार ला देखाय बर मत रो। डोकरा चुपे चुप। डोकरी कर लेगी, ए सियानी, काय महाराज? वो रोत रहा। मैं का करों बेटा रे, तोर बदला में मैं मर जा रहते बेटा, मैं का करों हीरा रे। हाँ, दाई मन रोथे, बड़ा नाटक वाली रोथे। एती रोते ते रही, अउ एती गोठिया डारथे। कोनो कोनो बात रहा त मन ला कहा, एती रोथे डोकरी हा। मैं का करों हीरा, अउ गंगा जल लगी नहीं है। हाँ? अउ उहाँ मन आत हे, पिपरिया वाले मन आत हे। फोन उन करी, कर दे तीन बाबू मन ला। झोला ला दिन रात हे। मैं का करों बेटा रे, पनीर मन को चल के राहु ले जाथे। एती रोइया रोते थे, अउ कते मुंह मन गोठिया जाथे, त ओकर महिमा ला उही मन समझ सके। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, नारी की महिमा कोई नहीं जाने। डोकरी कर ले के कथे, एला पीबे, एला पीबे तहन ते मर जबे, तोर बेटा जी जाही। डोकरी कथे, "नइ पियों महाराज।" त कइसे कहा था? संसार के मन कथे, त मैं को महूं कहि देते। काचा जी कइसे पड़ते झू? हैं? कइसनो हो इतना ले। डोकरी कहाथे, कइसनो सियानिन हो गे तब ले हमर डोकरी डोकरा ला भगवान सलामत राखे। अलवा जलवा अउ लइका आबे करही। तुमन हाथो जी, कतको झन ल परमात्मा हा चौथापन में बाल बच्चा देथे भइया। रामायण कथा ल देखो न जी, भगवान राम के जनम कब होइस? हैं? चौपाई देखो। अरे चौथे पन पाया। दुवार में छोकरी रहे रहय, ओकर करा लेगे। हाँ, ते नी पियस दाई, तो फेर रो धो मत, चुप, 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 चुप। अब मैं जात हंव ओकर करा। मैं का करों जोड़ा, ते जियत रहते राजा, तोर बदला में मैं मर जाय रहतेंव मालिक। ओ रोत रहय छोकरी, 7 भांवर के बरी बरी कर कर ले। एला पी दे बहुरिया, तहां ते मर जबे, तोर पति देव, तोर भरता, तोर प्रीतमा, तोर हस्बैंड, ओ जीवित हो जाही। बोल वृंदावन बिहारी लाल की। छोकरी का किहिस जानथस? मैं नी पियों महाराज, मोर का। एकर नहवन खोरन होही, गद गंगा होही, तहान अपन दई घर दुख भुलाय बर जाबो। अउ 2-3 महीना बइठ के देखबो तहां, अउ दूसरा बना लेबो खीर। बोल वृंदावन बिहारी लाल की। मतलब के साथ ही दुनिया है, जब वक्त पड़ा तो कोई नहीं। बोल वृंदावन बिहारी लाल की। दूसरा बना लेबो। त नी पियस वो? हाँ, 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 हाँ। त फेर चुप, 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 चुप। संसार दिखाय बर मत रो, रो, रो। तीनों प्राणी चुप हो गए। साधु कथे, ये दवाई तो बन गया है, इसको किसी न किसी को पीना पड़ेगा। ठीक है, इस दवा को मैं पी लेता हूँ। साधु अपन मुंह तनी टेकइस, डोकरी डोकरा छोकरी खड़े हो, पी देव महाराज। तुमन तो साधु संत बने हो महाराज, तुमन तो जगत के कल्याण करे बर बाबा बने हो, पी देव। ले, ले, ले। साधु गट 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 पी दिन जी। वो कोई दवाई में थोरे, वो तब तक हम शक्कर लगो रे। वो लड़का मरे मुराय थोरे रहय, वो तो मंत्र के द्वारा ओकर जीव ब्रह्मांड में चढ़े रहय। साधु एक मंत्र मारिस तहां लड़का खड़े हो गे। कथे, देखे रे बेटा, भगवान के कथा ल त्याग के, हरि कीर्तन ल छोड़ के, रामायण ल छोड़ के तोर परिवार बर ते दौड़त आय, एको झन तोर बर खड़े होइस? ओतकी बेर ओ छोकरा के चेथी तनी आँखी रहिथे, आँखी तनी आइस। ओकर अक्कल ह ठिकाना म लग गे। कथे, सही में महाराज, ये संसार के झूठा मया हे, असली मयारू तो परमात्मा हरे, जो कभू संबंध ला नइ टोरे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। ओकर से संबंध बना ले, तब तो संत मन के कहना है, भगवान जी से जिनका संबंध है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। उसे हर घड़ी आनंद ही आनंद है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। उसे हर घड़ी आनंद ही आनंद है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। मेरे राम जी से, घनश्याम जी से जिनका संबंध है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद है। मेरे राम जी से जिनका संबंध है, उसे हर घड़ी आनंद ही आनंद प्रेम से बोलो भगवत भगवान की जय हो। पिपरिया सुघर ग्राम की जय हो। दाई ददा हो, कथा में लइका गरवा ला ढिले, डेचकी में भात साग धर के, 2.5 किलो भात साग धरे हे। अउ गइया ल ढिल के नंदिया कछार लेगे, गरवा मन चरत रहय। एक ठन रूख के छइहां में बइठ के बेरा होइस अतका अतका तहां का करिस ओ लइका ह दाई ददा हो, पान टोरिस, अउ पान टोर के ओला पतरी जथइस, अउ पतरी जथा के ओमे भात साग ला उलद लिस, अउ उलद के रामायण में कथा में सुने रहा, कभी भी भोजन करो तो भगवान को भोग लगा के खाओ, वो भोजन प्रसाद बन जाता है। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। चौपाई लिखे तुलसीदास, तुम्हि निवेदित अब भोजन करही। भगवान को भोग लगा करके यदि भोजन करते हो तो वो प्रसाद माना जाता है। नावा कपड़ा ले, भगवान में चढ़ा दे, अब पहिन। कोई भी चीज ले, भगवान ला पहले बोला, तोर कृपा हे मालिक, हमन भगवान ला नहीं महत्व दे, मैं कमाए, ये मोरे, ये पूरा प्लाट मोरे, ये हार्वेस्टर मन मोरे, ये जतका 12 ठन ट्रैक्टर करे ते मोरे, ये राइस मिल मोरे, ये ट्रक मोरे, ते धर के आए हस का पैदल लेता। बरोबर एक ठन सूट ल घलो पहिन के नी आए हस। बोलो वृंदावन बिहारी लाल की। खाली आए। अउ इहाँ जाबे तब जुच्छा जाबे। कोई 1 रुपया पकड़ के जाके बता दे, कोई हिम्मत वाला है माइक लाल तो। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। सब नीचे छूटे। जुच्छा आए है ना, जुच्छा जाबे। सब कोई माता के गर्भ में करा, किरिया खाए, कसम खाए। मालिक, एक घाव तो मोला इहाँ निकाल दे, खिचड़ी अंधियार हे कहिके। कतका तकलीफ में रहे जनता, चुरु मुट्टू झिल्ली पैकिंग पर। सबो झन भाई कोनो बादल ले नी टिपके हे, ना अइसे फुटू बरोबर नी फूटे। माता के गर्भ में सब कोई रहे, चिपटाए। ताते तात पसिया ल दे दई हे, जरे तब अइसे हुड़हुड़ा। लइका पड़ गया, पेट भीतरी गा। त उहिल कहा, लइका खेलत हे, लइका खेलत हे, काला खेल, वो प्लेग्राउंड, खेल मैदान, उहाँ हाथ लमाए जगह नहीं। अभी हाथत हन निमान से सब कोई तरसे हन, सब कोई उसने मौका लगे। न चिमनी, न दिया, न मोबाइल, न सोबाइल, न लट्टू, न कुछ नहीं। दगा, घिट्ठी अंधियार, एक दिन, दू दिन थोरे जी, 9 महीना। ले बता भाई, निमान से जाते साथ तोर भजन करबो मालिक, मोला निकाल दे। अइसे कई किसम से किरिया कसम खाए नहीं तो उस वाला करा। तब ये परमात्मा दया करके उहाँ दुनिया में भेजिस, इहाँ आते साथ ओला भुला गे। कहाँ आए, कहाँ आए, कहाँ आए? इहाँ गिरेन तहन टप ले पालिन हमला परिवार के मन, हमर लरा जरा मन। हाँ, ये मुड़ी हे, ये हाथ हे, ये दे, अउ ये हा, ये हा गोड़, ये दे। सेक दे चुपा से तहन आ जाई का? हाँ? अइसे मुड़ी ले सेक, अइसे सेके लाग। दाई मन सेकथे तहन चेपटा मुड़ी सोचे आ जा, आ जा, आ जा। कतको झन के नाक अइसे बढ़ जा रहा है, अइसे, अइसे, अइसे सेकथे तहन बने हो जाथे। बोल वृंदावन बिहारी लाल। इहाँ आए के बाद हमला कोनो कहाथे हमर ममा ए, कका ए, बबा ए, रंग रंग के नत्ता में हमला माया के डोरी में बांध दे। हम भगवान ला भुला गे। उही ल सुरता कराए बर ये समिति हर साल अइसने दिव्य आयोजन रखथे मानस गान के। बोल वृंदावन बिहारी लाल की। धन्य हे वो प्रमुख जन मन ला, जोन परिश्रम करके अतका मंडली मन ला 1 महीना पहिली, 2 महीना पहिली फोन कर करके, "देखो तुमन आहू, देखो तुमन आहू, देखो तुमन आहू।" रात सुते, दिन सुते, कतका कल्लई होथे तेला वो मन जाने। यहू मन फोटोग्राफर मन, धाय से, धाय से, आधा बढ़िया आके आधा ऐसे हो गए, फेर ओला बना। त जी, कतका कष्ट होथे तेला वो मन जाने। हाँ। बहुत कठिन चीज हे भैया संसार, हर चीज। हैं? सबले सरल चीज भगवान के भजन करना। हैं? काम करते रहो, नाम जपते रहो, चाहे कोई भी काम करो, बोलो वृंदावन बिहारी लाल की। हैं? उद्यम सहित नाम गुण गाना। कथा मा लइका भात साग ला उल्ला दिस पतरी में, अउ वो 2.5 किलो खाने वाला गरवा नंदिया में बगरे हे। रामायण कथा सुने रहा है, भोग लगा खाना चाहिए कहिके। पालकी मोर के बइठ के आंखी मूंद के लइका का कहत हे, दाई ददा हो, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए, मेरे भोजन को भोग लगाइए। तीन घांव कहिस, अउ अइसे करके देखिस, ते नजर खोल के देखे, वो छोटे से बाला, आगू में राम बइठे भइया, राम बइठे भइया। रमैया मेरे राम तेरे चरण में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरण में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। हरि बोल। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया, रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। सज्जनों, जइसे कृष्ण अर्पण करके तीन बार पुकारिस भगवान ला, नजर खोल के देखथे तो धनुर्धारी राम ओकर आगू में बइठे रहय, मुकुट लगाय, धनुष बाण नीचे माढ़े हे, रजवाड़ा पोशाक पहिने हे, राजर्षि। देखिस लइका, प्रणाम करिस भगवान ला, ओकर पाँव ला छू के पाँव परिस लइका। भगवान ला देखिस दाई ददा हो, लेकिन प्रसन्न नइ होइस। काबर प्रसन्न नइ होइस जानथा? ये ठप्पो खाय के बेरा आहे के। अब एला देर लागही। पान टोर के अपन बांटा में के भात अतका कन निकाल के भगवान ला दिस। अउ अपन आधा पेट होगे। जी अकरत हे भगवान ला देखे, ठप्पो खाय के बेरा आगे। मने मन में गारी दे। एला बलाय त सही सही के खाय के बेरा। अब मोला आधा पेट, मने मन में एकर अखर पैदा होत रहा। भगवान राम भात ला खाइस अउ कथे, "पानी जी।" मैं कहाँ पानी लाने? नरवा में जा। तीन लोक चौदह भुवन के मालिक नदिया में जाके पानी पी, हाथ मुंह धोय सब अंतर ध्यान होगे दाई ददा हो। दूसरा दिन कथे, "महाराज, उहाँ खवैया आ जाथे, मैं जादा भात लेगहूँ भई।" साधु मन ल कहा, आश्रम के साधु मन कथे, "लेग जा बाबू, बड़े डेचकी में, बड़े डेचकी में धर के गिर जा, दू झन के पुरतन।" अतका कन भगवान बर अउ 2.5 किलो के अपन बर। बिहान दिन फेर उसने दू ठन पतरी जठा के भजन करिस, "मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए।" तीन घांव कहा हे, तीन घांव कहे तो वइसे करके देखथे, दू झन आ रहा हे। एकर दिमाग खराब हो गे। कोन कोन आय हे? सीता जी घलो आय हे, जानकी माता। लइका उठिस तो पाँव पर ले तो मने मन में गारी देथे, अपन घर वाले घलो ले आय। मने मन में कहत हे। फेर पतरी जठइस, अपन बांटा में के भात अतका कन फेर माता ला दिस। वहू दिन आधा पेट हो। ओकर बिहान दिन बड़े डेचकी में फेर लेगे, लक्ष्मण आगे वो दूसरे। एक एक झन बढ़त जात। एकर दिमाग खराब हो गे। बड़े महाराज ला कथे, "महाराज, तुमन कइसे मंदिर में पूजा करथो अउ भोग लगाथो, सरी मंदिर वाला मन मोर करा खाय बर आथे।" जतका साधु रहय ते मन कहय, "ये पिपरिया ले आय हे ते लइका ह हमन ला अइसने कथे जी। हैं? एकरे कर भात खाय ल जाही भगवान ह। ये हाथ म अइंठही।" बड़े महाराज ल कथे, "आज मैं डांट सुन लेहूं महाराज, मैं अब्बड़ दिन हो गे, जब ले आए हंव तब ले आधा पेट हे, आज मैं उठ निरात के खाना हे, दार चौर लेहूं।" बड़े महाराज कथे, "ले जा बेटा।" दार चौर धरिस अउ चल दिस, रुख छइहां मढ़ा हे, अउ फोकटे फोकट बेरा होइस, तहां ओ लइका काय कहत हे, "मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए।" तीन घांव कहि दिस त वइसे देखिस, ते, वो तो रोज के खाए मरे टकराहा रहा। कते मन, ई दिखा रे। लाइन से रेंगत आत हे। कोन कोन आत हे? आगू आगू राम, ओकर पीछू लक्ष्मण, अउ भरत सतरुघ्न। चारों भैया, हाँ। चारों भैया, चारों भैया। सज्जनों, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, महाराज दशरथ के चारों बेटा राजसी पोशाक पहिने रमझम रमझम आत, ओकर पीछू में देखते तो वो महिला मंडल के रेंग लगे रहा। महाराज दशरथ के चारों बहुरिया, सीता जी, सुकीर्ति, उर्मिला अउ मांडवी। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। चारों बहुरिया, ओमन मुंह ढांक के, 16 सिंगार गहना मुठा पहिने हे, बड़े घराना के बेटी हे अउ बड़े घराना के बहुरिया हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। ओमन अइसे दिखत रहे लक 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 लक। उनकर ओंठ पान।